दीवाना मो तो दीवाना तू भूले सजनी तू मन मोहिनी तू भूले सजनी तू मन मोहिनी तोते न देखले रही पारे ना मो तो दीवाना मो तो दीवाना मो तो दीवाना मन तुम्हारा करे नेलु प्रेमर तारा फसिलु रही पारुनी मो तो बिना मो तो दीवाना तू मो दीवाना मो तो दीवाना तू मो दीवाना मन चोरी नेला निद हजेला जीवने कला तो रंग नंबर मन चोरी नेला निद हजेला जीवने कला तो रंग नंबर मन को दे जीवन दे पाइली भलो मन को दे जीवन दे पाइली भलो प्रेम हेई गला कथारे कथारे ओके ओके बाय बाय हेलो हेलो प्रेम हेई गला कथारे कथारे ओके ओके बाय बाय हेलो हेलो मो तो मनर रानी तू मनर राजा तू मनर राजा मो तो मनर रानी तू आखिले मो तो आईना
ইচ্ছা হয়ে পুনি সময় যান্তাকে টিকে অটকি অখে ঠেলে তোর ইচ্ছা হয়ে পুনি সময় যান্তাকে টিকে অটকি ঘর তো নেবি ততে রাজকুমারী ঘর তো নেবি ততে রাজকুমারী জন্ম ঠারু মাগি আনিছি তো পাই শুনলি তারার ফুল সফরি জন্ম ঠারু মাগি আনিছি তো পাই শুনলি তারার ফুল সফরি ততে রখিবি সাইডি তু মো সুখ সম্পত্তি ততে রখিবি সাইডি তু মো সুখ সম্পত্তি তো বিনা কিছু চাহে না মু তো দিবানা तुम दीवाना तुम दीवाना तुम दीवाना तुम दीवाना तुम दीवाना मुझ दीवाना तुम दीवाना गीत केंता लागला अरे वीडियो केंता लागला गीत तो खास है तो वीडियो केंता लागला तो हम कमेंट करी कहबास तो दुटा दामुगुरुर नाट जोटा कि आमगार नाट आयतानर गीत के आमी वीडियो करलु छे और दिगी पात्रवास इटा हला हमर नाटो स्टाफ तो इटा हला हमर रतन भाईना जे कि बना कोई दस्त बट कलाकार इले के खरबुआते गुड वीडियो चल झूठा हां और इटा तो हमर चिंगड़ू भाई देखियो भाई माने एक नंबर আর এটা আমার গৌরং ভাই যে কি ঢোলকিয়া মারু তো কিছু নাই ভিডিও যদি ভাল লাগলা বললে আমার চ্যানেলকে जोनटा কি ভোলা ব্লগ 2.0 আছে তো এটাকে লাইক শেয়ার আর আমার চ্যানেলকে সাবস্ক্রাইব করে দিও যদি নুয়া রে দেখবাস বললে তো এন্তি খতরনাক ভিডিও বনাইছি তো রইলু জয় জগন্নাথ আর অলগা ভিডিও তানে দেখবো